जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा। बिहनिया के सब झन ला राम राम संगवारी हो। त संगवारी हो, मैं ह रखे हंव अपन हाथ म मिठाई। एला आकाश ह लाए हे, कार लिए हे ना आकाश मन, त मिठाई लाए रहिस हे, है ना संगवारी हो। आज हरे संडे, संडे के पालिश लगावत हे। का सब्जी हे? लौकी और दाल। दाल लौकी, चटनियो बना देबे। दाल बनत हे एती, लौकी दाल, मजा आथे खाए में। मोला चटनी रहिथे तब अच्छा लगथे। बिलाई मन लड़ाई होत हे, एकदम लइका कस रोवत हे। अब ये ला दे, वो दे ऊपर में। दिखत हे? हाँ, चढ़ा हे ओदे। वो दे संगवारी हो, है ना, लड़ाई होवत हे, अउ लइका मन कस रोवत हे, वे। भगा ना, मार ना। भाग गे ना। सीढ़ी में। कति बर हे? छत में चढ़ा। चल तो। जात तो ही। हदे हवय साले ना। लाइट ह जलते हे, अभी बंद कर देथे एला मैं। तो एदे संगवारी हो बइठे हे बिलाई ह। कति जाही? हट। भाग गे साले। भाग गे। मलाई लड्डू। अम्मल लुको के धर लिस। लुको के नहीं धरे, वो देखा। बने बहारो कोंटा कोंटा ला। अउ ऐसे उड़वा के नहीं, एकदम दबा के। दबा दबा के, इतना नहीं, अच्छे से। चलो कोंटा में, वो कोंटा में चल। एती ले, एती ले। बहुत डर लगता है। क्या? खवई में जी। तो दोस्त। तोरे संगी ह। मैचिंग मैचिंग बदले। पहने। ओ, कालू उहू हरे, कालू महू हरे। कालू मंदारी वाला। पता है कौन सा मंदारी है? रेमटी। नानू मंदारी। रेमटी मंदारी हस्ते। ये तो दुर्गा आहे भाई, बोइर लेके। देखा। पाके नहीं है, कच्चा कच्चा ही। पक्का है। ढोबल्ला, ढोबल्ला। सेता बिकट कन धरे ढोबल्ला, ढोबल्ला। ढोबल्ला है। ला तो। कथी पाके ले देखा। ये दे। ई पाके कइथे? त नहीं। हाँ, चिराग गए। अउ नमक को धरे हे दे। अब वही ए दे हुल दे मिट्ठू ना। ए गणेशू का खाता? जवाबे नहीं कर। त गुदा गुदा खाही, गुटलो गुटलो फेंकी, त गुटलो वाला खाता ना। हाँ, लाहे हस त हे बोइर ला। हमारे घर के। तुहर घर के? तभी ल काहे खात हस टूरी, सर्दी खांसी में? हैं? अच्छा लगता वाला। अच्छा लगथे तोला? नो, ना, बेटा। पकेन दे फेर खाबे, अभी नहीं खाए। हैं? छोटा यार, डोबल्ला, डोबल्ला धरे यार, जबर, जबर। कोन ह धरे हे? छोटा है। अम्मा खिलावा तो छोटा है। सस्ता है भी मत खाए करा, लाल लाल पाकी खा। लाबे? भाभी तो मंगवात रहिथे। तो पकही तब लाबे, अभी लाबे। कच्चा कच्चा ला। कई दिन हो गए नहीं असना दे पूछ। कई दिन हो गे नी नहाए हच? 3 दिन। हाँ श्वेता, ए दुर्गा। कल खेत गे रहे, तबे नहीं नहाए पाए। कल खेत गे रहे त नी नहाए रहे। अउ कते कन सिला पाए? एक झोला। अउ बेचे हच ओला? नहीं बेचे, अभी हवय ना। जा लाबे, बेच के आबो। श्वेता नहीं गे रहिसे, वो याकन मन मांग लीच। त एदे दाल लौकी बन गे हे, है ना? अब एला बघारबे, है ना? एदे ये सब चीज में लड्डू खाबे? बघारही। का के? मुर्रा के। कल के दो ठो बस बचे। दे। लड्डू, हाँ, लड्डू। मैं एको बड़का खाओ। खाना नहीं बने हे का? अच्छा, बाद में। खाना ल पहिली बना रहिते, तेला बाद में। हाँ, गरमे गरम खाते ना। अब भात ला खाबे। नहाहूँ अब। 9 बजने वाला हे। फेर अंते जाहूँ। कहाँ? पोखप्पू। मुँह लेबे का? का करबे? चल, हाँ। नहीं जा। मैं जात हँव, टाटा, बाय बाय। ये दे भांची आए हवय पेपर लेके, चार्ट पेपर लेके। ये दे शेप वाले टोपी बनवाए बर, ते दे एक ठो बनाए हवन, ट्राई करे हन। अब ये तीन ठो बचे हे, एहू ल बनाबो। तो चला अब स्टार्ट करथन बनाए ला। त ये दे संगवारी हो, आनंद मेला लगने वाला हे हमर ब्रुक्स स्कूल म। त आप सब झन ला भी नेवता हे, आहा आनंद मेला के आनंद ले बर संगवारी हो। त जेन भांची हमर एक झन पढ़थे बुआ के, ओखर नतनीन ह, त ओह नानू कर आए हे टोपी बनवाए ला, जेन शेफ मास्टर मन पहिरथे नहीं, तइसने टोपी बनवाए ला संगवारी हो। त ये दे, त ये दे बन गे तीन ठो, दू ठो ल ओती बर रखे हे, एक ठो ल बनावत हे, एक ठो ल दे हँव बनाए बर, तेन कब के बनात हे, अभी तक नहीं बनाए दे। बनबे नहीं करत हे। त ये दे अपन नानी ला पहिनाए हवय, रानी बनाए हे। अब का कहत हव? बोलिए रानी साहिबा, मैं आपकी क्या सेवा कर सकती हूँ? ये दे गोड़ ला मिसवा। ये दे भाई, सेवा करत हँव मैं अपन नानी के। त ये दे बन गे चारों हा। पहिन के भी दिन दिखाते। ले भाई। का, कैसे दिखत हे? पूरा मास्टर शेफ कस दिखत हे। चल जाओ। बढ़िया बनाए हच। त अब आगे हन हमन संगवारी हो बारी म, अउ बाबू हो तक आगे हे, त ओह लाए हे लाल भाजी, पालक भाजी अउ मुरई लाए हे संगवारी हो बारी म लगाए बर, है ना। एला बाजार ले लेके लाए हे, लेके पन्नी वाला, है ना। इसे खुला भी बीजा मिलथे, लेकिन हमन ह खाद भंडार हे ना, उहाँ मिल जाथे। त ए हरे संगवारी हो लाल भाजी, है ना। त एदे छींचत हे बाबू ह लाल भाजी ला। ए पहला पलिया जेन म बनाए हन, है ना, वो दिन के बांध भरे रहेन तेन म छींच डरिस। अब दूसरा म चल दे संगवारी हो, दूसरा पलिया म, त ओमा लगात हे पालक भाजी। एदे अच्छे से लगा लेबो पालक भाजी ला संगवारी हो। अब ओखर बाद संगवारी हो, हमन ह जेन मांद भरे हन, पार बनाए हन मतलब, है ना, दूनों पलिया म जेन पार बने हे, ओमा हमन लगावत हन मुरई ला। तीरे तीर लगावत हे बाबू ह मुरई ला, है ना, दूनों म लगा लिही, दूनों पलिया के पारे पार म लगा लेबो संगवारी हो। त कल के ले ला हे बाबू ह आलू, एह दे। त कइसे लगाही, चलो मैं देखात हव। आलू लगाबो संगवारी हो बारी म। चलो। तो ये देखो, संझा के मैं एमा पानी डाल दिए रहेंव, अच्छा से गदगद ले एकदम संगवारी हो, है ना। तो ये देखा, खन के इसे दाब देना है। तब दूसरा जगह ल फेर कोड़िया लब। फिर एक ठा आलू ले लब अउ ऐसे डाल के फिर दबा देबो संगवारी हो। ए हरे राख। चिन्हा बनात हे संगवारी हो, ओतके ओतके दूर म लगाना हे। त एदे संगवारी हो, महूँ ह बाबू के साथ लग गे हंव आलू लगाए बर। त बाबू ह बड़े-बड़े ढेला मन ल फोड़त हे अउ खन-खन के देवत जात हे संगवारी हो, है ना, ताकि आलू ल साय-साय लगा सकी जल्दी-जल्दी। तब मोला बतात हे बाबू ह कि अइसे लगाना हे कहिके। एदे, है ना, ओ जगह माटी ल निकालना नहीं है, बस ठोभियाना है, उतहाँ लगा के माटी ला डाल दे कहिके संगवारी हो। तो इसने महूँ ह एदे करहूँ, है ना, एदे अंदर म आलू डाल देथन ए करके। अब ओखर तुरंत बाद तहाँ ले मिट्टी ला डाल देबो संगवारी हो, ऐसे, है ना। तो बाबू ह देवत जाथे संगवारी हो, मेहनत करबे तभे मेहनत के फल ह रंग लाथे संगवारी हो। त जब फलही तब बहुत अच्छा रही। तो जैसे कि संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। ममता जायसवाल दीदी के, ओखर देवर के, सागर के जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। तो वर्षा तिवारी दीदी के, ओखर बहिनी के जन्मदिन हरे संगवारी हो, रितु मिश्रा, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू, अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। त संगवारी हो, अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही संगवारी हो दूसरा अच्छे से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।